अबे थोडी। हा। खूप काही सुंदर चिंतन वेगो। एकदम छान चिंतन वेगो। वा। केरी केन मेळ छे तमारो। मेळ कुदेश। हा। तेलंगणा महाराज ग्रंथ कुणसो, तमारो ग्रंथ कुणसो चालरो छे? कधी? हा। मग तो मेळच पडो कोनी। तोन मेळ लागेनी। हा। महाराजेर विषय काही, वरोई काही कुठं छे वाचमेलो नकोच केवळ। हा, का? हा। आपले मनेम शंका कुशंका नाही चाय। हा। म केर माध्यम तम तो सुभाष काही साणेरी वाते करो, हनु बी न केई चाय। भागवतेर माई से जरा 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 विषय आवच। हा। आणि तमार सेर आशीर्वादेती भागवत करू छु। वा। हो। एकमेकारो सन्मान करणो आपणो कर्तव्य रच। कोनी नी। जे आपणो नामदेव महाराज भजन कीधो। हा। ओरो मेळ तमेन लागे वाळो छे, का लागे वाळो छे, वो आनंद संप्रदाय भजन करो छु। वा। आपण जो कररे छा, हा, ई आपणो जो संप्रदाय वेगळो छ। वा। है की? हा। वारकरी संप्रदाय वेगळो, हा, वरमाईती दत्त संप्रदाय वेगळो, वा। आणि आनंद संप्रदाय वेगळो। वा रे। वो आनंद संप्रदाय भजन कररो छ, वरमाई आपणे मेळ लागेवाळो छे। हा। कारण की शास्त्रेर माई काही रच, आपापले शास्त्रेर कवीन अतिशयोक्ती करे बढाई रच। रच, रच। अब खऱ्या अर्थेती नामदेव महाराज के तेनो 114 चक्र छ। वा। एकूण टोटल 114 चक्र आपणे केतु आहे। हा। पण हमार वामन महाराज के, वो चक्र नाम केतु आहे के? केतु आयेनी। नाम तो केणुच लागेनी। अब केतुच आयेनी, कारण की 114 माथे पाठ करवा अतरा सोपा छ काही महाराज? पण भजन कशाने बोले तर घर बैठा देखो ठीक छेनी। हा। हा? अब बरोबर छे केवढो तो अतरा भलो पाठ वेनी भाऊ, एक आकडा वाच लिदो, ये 14 चक्र छे। हा। हा। काही छे। काही। अंतरंगेर भक्ती वेगळी। वा रे वा। हमार धर्मा महाराज, हा, हमार वामन महाराज, वा। ये अंतरंगेर जे अवस्था भोगे। ये माईन अवस्था भोग मेले छे। कागदी मेळ वेगळो, हा, आणि अवस्था भोगणो वेगळो। वा रे वा। मायरो बहाना वेगळो। हा। संत के अंतरीची घेतो गोडी, पाहे जोडी, वा, भावाची। वो अंतरीर देखच, भारेर देखेनी। देखेनी। भारेर देखे तो फसा नाकच। वा रे वा। एक वात केन देखू काही। हा। हा, हमार वामन महाराज हुए, धर्मा महाराज, हा, डॉक्टर साहेब वो विषय में, डॉक्टर साहेब जो विषय मांडे तो खूप मन आनंद वाटो। विषय में काच काळेर गरज छ। अच्छा, अच्छा। एकीर गरज छ, छ कोनी? एकीर गरज छ कोनी आज? आपणो समाज, हा, ई हातेती पसरागो, हातेती पसरागो। पसरागो तो पसरागो। हा, समाजात कुण केवाळो छ? हा, हा। भजन्या शिवाय येर शिवाय कुण केवाळो छ? हा। भजन्या भजन्या लढाई मारे लग जारे छ, कना एकी व? कोनी, लढाई कोनी मारे, तमार शास्त्री इसे चालू। आज रो छे बा। हा। देखनी काही चाले छे, मुकाबला मुकाबला केरे जो काय केरे, how तसे नासरोच नी। काय तो ओडी परत होती काय? हा, ही नवी छे, एकमेकांनी सांभाळून समजून लेला। हा। आणि जेरमाई आपणे तो दी ओरिजिनल सोनो, वा, वा। जे हमारे शिवाजी महाराज को 24 कॅरेट सोनो। वा, वा। 24 कॅरेट सोन्यारो वापर धर्मा महाराज आणि वामन महाराज करनाके। करनाके। हा, वो अंतरी भक्ती छ। हा। बाह्य भक्ती फसाव, बाह्य भक्ती फसाव को फसाव मालूम छ को काही? काय? एक जाग भजन्यान गो माणूस। हा। एक जाग भजन्यान गो। गो। आणि भजनेर जाग भजन वेगो हमारो। हा, हा। आर साठ मुळी छोड। अरे काय, धर्मा महाराज मेसेज करो तो। किती दिवस, किती दिवस लागो डॉक्टर साहेब? हा, डॉक्टर साहेब। हमें प्रिय अतोनात प्रेम करेवाळ। हा। हरिभक्त पारायण हमार डॉक्टर साहेब। हा। हा, ओ जेरो जेन केदेणू, ओर थोडेसे उपकार छ मारो। लोप्या एक उपकार छ ओरो का? हा। वो बकळ जाग लोकून मालम छे, मग कीर्तन भागवत करू जको। हा। वो भाग्याम झल्ले जागे पण जेवढी लाईन लागी तो बुलढाणा तोणी चले गो पुरा। बरोबर। हा, का? कोई दकाळेवाळो लागच छे। लागच छे। हमार डॉक्टर साहेब भाग्याम झल्ले गो। हा। हा, ओर उपकार छे। हा, असो प्रेमी, डॉक्टर साहेब उंदर संत 101 रुपया बहुमान आवच। उंदरे साथोसाथ हमें प्रिय अतोनात प्रेम करेवाळ, हमारे हृदय में जे जागा छे असे हमारे नाथ महाराज, हा। चेतनवाडीकर सुंदर भजन करच और आज नंबर लागो कोनी, आखरी आखरी तरी देन क्या? सवार लगा। हमारे शिवाजी महाराज करो तम चारी वडी धासरे छो, तुम डिसिजन then तरी रेस आखरी। हा। बोल सेवालाल महाराज की जय। बोल जगदंबे मातोश्री की जय। महान तपस्वी रामराव भगवान की। बोलो रे भाई सब संतन की। हा, बाबा रे। हा। डॉक्टर साहेब जो भजन बोलो, वा। एकीर बदलेम बोलो, म एक भजन एकीर बदलेम बोलू छु। कोनी एकी बेकी काई? एक डोकरार भजन बोलू छु, एक नामदेव महाराज बोलो ओर आंगेर बोलू छु, एक वामन महाराज बोलो ओर आंगेर एक एक बोलू छु। हा, हा। बाबा रे, एकीर माई काई वच? काई वच? हा, फरारे नाही एक जुटारे रे। फरारे नाही एक जुटारे रे। काई को भजन? कमीत कमी हमार भजनेम तरी जुट रही चाय। कमीत कमी हमार घरेम तरी जुट रही चाय। वा, वा। जे हमारो बापू चले गो। वा। हमारो हरी बापू चले गो। जरूर। ओर पुत्र पाच छ लार, हा। तो पाची भाईम तरी एक जुट। रेणू। एक जुट रेणू, एक जुटेती काई वो जको देखा। देखा। ओसो हळी हळी, हा। भाई भाईम जुट करा, हा। गामेर जुट करा, करा। समाजेर जुट करा। हा। उ जुट कतेती शिकेर छ? कतेती? अरे निर्जीव वस्तू छ, निर्जीव वस्तू रंगा महाराज, निर्जीव वस्तू। वा। कोण? फडा, फडा, फडा एक शिकाव घरे माईर वस्तू, हा। शिकाव छु। फडा रे नाही एका जुटा रे। फडा ज्ञानी एके जुटेती रच। रच। पच ओती सारी कचरो हटच। हटच, हटच। ये फडा करणीती वाते शिकलेणू रे। बाजूरो कचरो हटान देणू रे। काय वच ओती? काय वच? बाबा रे, हा। एकी जुटे कन ज्ञानी आची वाते रच। हा। छुटगो फडा तो वर कचरो वच। ओ भाई। पच हातेती कचरो कोनी रे। फडा, बाबा रे, एकी जुटे कन आची वाते रच। रच। छुटगो फडा तो वर कचरोज वच। जरूर कचरो। हा, फडा एकी जुटेती रोनी। हा, हा। सारी घरेर कचरो दबान काढच ऊ। काढच। अन फडा छुटगो तो? ओरोज कचरो वच। स्वतःरोज कचरो वे जावच फडा, स्वतःरो कचरो जो हातेती कचरो न वेणू रे। हा, बाजूरो कचरो हटान देणो। कचरो वे न करणो। न करणो। हा, करतानी समाजेर कचरो मत वेदा। हा, हा। एकी जुटेर महिला। रा, रा, रा। अरे, एकेमेकेर जरा विचारे हम रेणू। हा। घरेरो अंधारो केनी कोनी केणू। हुयो अंधारो न ढागयो रे। काई को भजन? हा। बाबा रे, हो। एकेमेकेर विचारेम रेणो। रेणो। हा, घरेरो अंधारो केनी कोनी केणो। केनी न जे पाच भाई जुट छ नी, हा। घरे माई जर भाई भाई बिगड़ रहो तो भार न कळे देणो। न कळे न कळे देणो। घरेर घरे मिटा देणो। हा, घरेरो अंधारो केनी कोनी केणो। कोनी न केणो। वो अंधारो अन ढाक देणो रे। वा। महाराज, जसे काई पिसो को, हा। लोक खिंडत देखच, लोक खिंडत देखच, जसे फाटगो, हा। पण ज्यादा फाडेर प्रयत्न करच। प्रयत्न करच। करतानी ये वाते थोडीशी शिकलेणो, शिकलेणो। निर्जीवे कनेती शिकलेणो भिया। हा। हा, जे सारू केरच, एकी जुटे कन ज्ञानी आची वाते रच। हा, कोनी कोनी शिको वचन। हा। एकी जुटेर माई देख अवतार वेसन। भजनेरे माई देख केरो तसुबासन। वा, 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 वा। दुखे सुखे धाने धाने रांगो रे। काई को भजन? आहा। एकी जुटेर माई आवच वेस। वेस। भजनेर माई केरो सुभाष। वा, वा, वा। दुखे सुखेम धाटे धाटे जाणू रे। बाजूरो कचरो हटा। हा, एकमेकेर दुखे सुखेर माईनी। हा। कनाया सातो सात देखणो कोनी, धास जाणो। धास जाणो। हा। वा, वा। एरेज माई मनक्यापणो कछ, एरेज मनक्यापणो कछ महाराज। तमार कन गाडी करतो रातो पिसा करतो, हम कशन धासे? पिसा सारू धासतो नी रे, कनाई कनाई आनो भेन लेन देख मंजरा खांडी। हा। ये मार भाई काळो बेटो, काळो पिसा सारू धासतो छू काई रे? कोनी, कोनी। कोण मालूम छे? हा। अरे फक्त टाइमेन महत्व छे। टाइमेन। हा। हा। उपकार थोडा भारी करी जाय। करी जाय। बाबा रे, हा। नका देऊ दूध, नका देऊ दूध तयामध्ये सार, ताकाचे तरी उपकार करा काही। वा, वा। हा? वसो तरी उपकार करो नी काही। हा। विचारेर महिला, रा, रा। समाजेन एकजूट करे प्रयत्न करा। वा, वा, वा। ए भिया, हा। चिमणी जीवत रचनी चिमणी, हा। किडा मकोडान खावच रंगा महाराज। हावनी। चिमणी जीवत रचन किडा मकोडान खावच। खावच। चिमणी मरगी तो किडा मकोडा चिमणीन खावच रे। वा, वा, वा। हा, ये वाते ध्यान रही आहे। रही आहे। करतानी, हा। थोडेसे समाजेन शिकायेर प्रयत्न करा बाबा। हा। आपण शिकाय पुरता तो छेज नी। छेनी, छेनी। हा, करतानी, हा। संतेर विचार छ, हा। ये विचारे जरा जोड लेणो। जोड लेणो। बाबा रे, अरे, अरे, नाही एका एकजुटेती रा, हा। आचे विचारेती वागा। वागा। घाण विचार जीवने माईती काढता महाराज। वा, वा। बाबा रे, हा। हो, मनक्या जीवन, हो, खूप काही आज ये जवान शिजारू समू काही दिटो तो फार दुःख वाटच महाराज। हावनी। हा, हमेन व्यसन बर्बाद करनाकी। हा। हम एस्टेकती दूर रही चाय। कोनी महाराज। हम आचे विचारेर माई रही चाय। हा। हमार घरेर कल्याण हमेन कळी चाय, हमार जीवन बर्बादी हमेन कळी चाय। कळी चाय। चलो काय वासाळो किडा? चिंता। चिंता काय? ते ठीक आहे गो। पाणी तो कदाच करू रे, 7 दन पितो तरी पिऊ नाही पाणी। एका केर छे, नानो राजा चालू आहे, 17वी चालू आहे। 7-7 दन पाणी पिऊ नाही, सारखं होबरे तरी काळजी छे वर। हा। बाबा रे, हा। जीवने माईती व्यसन थोडेसे बाजूला चले जायचे आहे। वा, वा। हा। बाबा, हा। हा, जवान पिढी समजान केर छे। महाराज, 20 मिनिटं चान्स आपल्याला। रे बनी पच काय करेर छे? जवान फवान रे दो। हा। मुद्दे समुदायाचं। वो मुद्दे बुद्देत लोक सदरे नी मारे। सदरत। हा, जरा केन दे केन मन। हा, हा। बाबा रे, हा। एक दारू पिदाड्या मनक्या। हा। जवान छोरी घरे वाया नावरीच। हावगी। जवान छोरी घरे वाया नावरीच। हा, हा। बाबा रे, हा। भजनचं वेळ छी करतानी आंगेर भजन लेरो छू, देखो, देखो, व्यसनेरे पायी रे। हा। मरे जवान बुडे वेला माही। वा, वा, वा। आज मारो जवान उठन चले जारो छ, याडी बापेन दुःख छ, बुडे मनक्यान दुःख छ। अच्छा, अच्छा। हा, जे सारू केर छ, हा। एक घरेर माई छोरी वाया नावगी छ। आवगी। छोरी 20-22 वर्ष छोरी छ। हा। आणि बाप दारू पिनताणी, हा। हो, बेलोड वेरो छ। वा, वा, वा। बापेन कळरो कोनी। कोनी। छोरी आन रोई रे, छोरी रोई। काई रोई? दारू मत पी रे बा, मर जाईस, मन तेरे भरोसे पर मर जाईस। ए बा। ए दारू मत पी रे बा, मर जाईस, मन। तेरे भरोसे पर मर जाईस। हो, अध्यात्म, अध्यात्म शिकावलो छे। हा। मार समाज केवढी जारो छ, मार पिढी केवढी बर्बाद वेरी छ। वा, वा। मार भजन उद्देश्य पर्या म जना जना भागवते म छिडजन बेस जाऊन सुनी जना विचार करू छु। हा, आणि ओतराज विचारे मंथन करन भजन लखना करू छु, भजन पाठ करेन बी होय छे। वा, वा। तम सेवेन कियो सुर्या कनाई डायरी हातेम ले। आप डायरी हातेम का लेरो? लेवला। भागवत पाठ करेर म येर समोर लक्ष छे, ध्यान आवगो लखन मेल दू छु। हा। वाचन बी वेळ छे। हा, जवान छोरी केरी छ। हा। आणि मा पत्नी घरेम रोरी छ जको ध्यान दो। ए दारू मत पी रे बा, मर जाईस, मन तेरे भरोसे पर मर जाईस। ए पति। ए दारू मत पी रे बा, मर जाईस, मन। तेरे भरोसे पर मर जाईस। ए बा, बा तार पगू पडू छु, दारू मत पी रे बा। हा, हा। ये उमतेर माई तू मर जाईस बा। मर जाईस। पत्नी केरी छ पती, हा, हा। दारू मत पी, वा, वा। दारू मत पी। वा रे। बाबा रे, हा। अतराज कोनी, कोनी। मारे सारू बा सारी जग देना। 22 वर्षेर छोरी रोरी छे। वा, वा, वा। ए बा, हा। मारे सारू तू सारी जग रेन। रेन। तारे बिना म वे जायू दीन। वा, वा, वा। ए बा। हा। हो। जवान छोरीर बाप मरगो। वा रे। जवान छोरीर बाप मरतो ओरे भाव सारी दुनिया मरगी बापू। हो। ए तमार छोरी सारू, हा। तम सारी जग छो, तम सारी जग छो। हा। आणि जेदन तम मर जाय वदन, हा। तमार छोरी सारू जग डुबगो, जग डुबगो। अरे, स्वतःरे जीवनेन बर्बाद करन लो मत, घरेन बर्बाद करो मत, छोरी केरी छ। हा। मारे बा, हा। तारे बिना म वे जायू दीन। दीन। ए बा। हा। तारे मारे सारू सारी तू जग रेन। वा, वा। ए घरेरो सहारो तोड जाईस। मन केरे भरोसे मेल जाईस। अतराच कोनी, छोरी काई केरी छ? काई केरी? तू चले जाय परिया तुटिये। लोकुरी घरे पर पडिये नजर। ए धाक दडप सारी तोड जाईस, मन केरे भरोसे बदल जाईस। ए पति मानलो पति। दारू मत पिए पति मर जाईस मना। केरे भरोसे बदल जाईस। काई की छोरी? काई के नाकी? ए बा, हा। तू चले जाय प्रिया, तुट जाय आधार। आधार। पछी या घरे लोकूर पडिये नंजर। वा, वा, वा। हा, धाक दडप सारी छोड जाईस। मन केरे भरोसे मेल जाईस। रंगा महाराज। हा। घरेरो माटी आंधळो रेदो, खुळो रेदो, लंगडो रेदो। रेदो। आ दरुजाम बेट रेदो, केरी लाग छेई दरुजा सामू देखे। छेई। केरी लाग छेई। हा, हा, हा। ए सारू, ये घरेर बगाडो कर जाईस बा। वा, वा। ये घरेर बगाडो कर जाईस। हा। अतराच कोनी। हा। सारी घर। कोई देखे नी रे तारे वरदान। तू चले गो बगाडो कर जाईस, मन केरे भरोसे बदल जाईस। अरे मानो जवानो मानो। पति मर जाईस मना। छोरी काई केरी छे? काई केरी? ए बा, आहा। सारी घरेरो तू ढाकणो रेन। रेन। कोई देखे नी तार दरुजान। वा, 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 वा। हा, तू चले गो वगाडो कर जाईस। मन केरे भरोसे मेल जाईस। ए बा, हा। मानजो रे बा। मानजो। हा, करतानी केर छे। हा। सोने सरीको जनम। आचो लागे रे तो घर करम। केरो सुभाष गोरमती जग जाईस, मन केरे भरोसे बदल जाईस। हा। दारू मत पिए पति मर जाईस मना। आहा। केरे भरोसे बदल जाईस। असे प्रकारे ती, हा। बाबा रे, मारकन बाकी काही उपदेश द्यायचा। हा। बेटे जको आत ज्ञानेर खदान छ। छ। हल्ली आजेर काळेर माई, वा। हल्ली आजेर काळेर माई, ये वाते केनी साधेनी। साधेनी। साधेनी तो उपरे उपरे ज्ञानेती फस जावच मनक्या। वा, वा। उपरे ज्ञानेती फस जावच। वा। जे साधले जको साधली दे। हा, हा। हा, मारे सरीकेन जमेनी। जमेनी। उचेर बहानेती फस जाव, तू फस जाव रंगा महाराज। हा। हम भजनेन गे। गे। हा, भजनेन गे तो एवढी जातो, हा, पाणी पडगो वाटेन। वा, वा। सायकल पे गे। हा। हा, पाणी पडगो। पडगो। तर वाटेन भिजा गे। हा। हा, ये माटीन धुजणी थांबेनी। थांबेनी। वजान कड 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 कर रो। हा। घरेर लोक मयाळू र। र। महाराज, हा। तार झिलक्या घणो धुजरोच कला बोल, एवढी लातो खरी। वा। अंगार चेता नाके, हा। अंगारे कन बसार दिने, तरी हुडहुडी थांबरी कोनी। कोनी। आंगडा थोडसे बीमार, हुडहुडी थांबरी कोनी। हा। हा, थोडसे दात कडकड कर रे, दात खरी बेसे नाही वेनी। वा, वा। लोक केला महाराज भजन फिजन काही वे जाय कला, तू दवाखाने मांगड्या ले जो। हो, हो। हा, हा। जना, हा। ओ डोकरी भेर र, र। मयाळू रे बिचारी मयाळू। हा। प्रत्येक घरे गोदडी कशी री तरंगा महाराज? साडीरी। प्रत्येक घरे कशी रीती? आब साडी रीच, आंगळ्या धोती री कोनी। हा, साडी। आब धोती कोई पेररेच कोनी तो धोतीरी गोदडी कत छ? हमार चोळा छनी। साडीरी गोदडी। हा। डोकरी मयाळू रे, डोकरी काय केली महाराज? हा। छोरा आपल्या गोदडी ढाक दूंच के लागो। वा। अब साडीरी गोदडी पण ढाक दिनी। ढाक दिनी। आबी गज गोदडी ओढ मेलो। हा। तरी धुजत रो। हा। लोक के लागे महाराज भजनेर कुई एकला दवाखानेम ले जो एना। ले जो। कोरोना काळ चालू रह। हा। ये नाको गाडीर माही, दवाखानेर माही। अब दवाखान्याम झल्ले क तो ऊपरती साडीर गोदडी दिसारी, कोरी नु आटो, ई बाई मनक्या छ। हा, राते टेमेन महाराज लेन चला रो छ। हा। एन झल्ले की जोडी परले थिएटरेर माही। कोरोनाती मनक्यान कना देरा कोनी। हा। हा, एन ले जान को सुई मुई दे रही है, काई गोळी मोळी दे रही है। दे रही है। हा, म छेटीती खिडकी माईती देखू काई कर रे छ। हा। एन गज पलंगे बसार मेले। बसार मेले। हा, म खूप वेळ दिटो, वाट दिटो, भजनेन होटो जायर। हा। हा। म कला मॅडम कस काय किती केळे? महाराज म्हणे 4 एक वाजता होईन बाई डिलिव्हरी के लागो। अरे वा। का डिलिव्हरी साडी पण उंदून वाटो डिलिव्हरी सारू ले आज काही। हा। अब गोदडी ऊपरती रू साडी फसाना की नाही? फसाना। ऊपरे ज्ञान फसाना कसा? हा। हा, देखो, हमारा आनंद संप्रदाय रे माई जो नामदेव महाराज भजन कीधो, और आंगेर एक कडवा लेन देखू छू, जस थोडी टाइम संपूर्ण मारो, काई करू, टाइम हात। हा, ठीक छ ना? मारे नसीबेती मन देव मारो बा, कोनी लगाई तार मुंडेन काळो आई। मारे नसीबेती मन देव मारो बा, कोनी लगाई तार मुंडेन काळो। मारे नसीबेती मन देव मारो बा, कोनी लगाई तारे मुंडेन काळो। बाबा रे, हा। छोरी सुंदर छे। छे। नामदेव महाराज केलो तो छोरी कन देव छ करन। वा रे वा। हा, अतरा तो वेळ मार कन छे यावर। छे नी। एक कडीर माई जमजाव अतरा जमाला। हा, हा। हा, छोरी केरी छे। हा। मार नसीबेती, मार किस्मतेती मन देव मळो छे। वा, वा। मार किस्मतेती मळो छे। मळो। बाबा रे, हा। मारे नसीबेती मन देव मळो, कोनी लगाई तार मुंडेन काळो। बाबा रे, हा। तू छोरी काई केरी छे? काई केरी? मन नसीबेती देव मळो छे। बाबा। पण मन केरी तरी आसरेती मळो छे। बाबा। आसरो केरो छे? केरो। बाबा रे, मारी जवानी देख लेता ती बाबा। गुजारे सारू मा लिदी सातेमा। बाबा रे, एके वर्षेर यान जलम मळो बा, कोनी लगाई तार मुंडेन काळो। छोरी के लागी मन एकलेन गमरो कोनी। कोनी गमरो। हा, मन एकलेन गमरो कोनी। हा। महाराज, मन एकलेन गमरो कोनी, एकलेन जातो आरो कोनी। बराबर छे नी? हा। हा, मन एकलेन गमरो कोनी। वा। करतानी मग सातेर माई कोईतरी साथीदार लिदी। लिदी। हा, साथीदार जी लिदी, हा। जे सोबते माई मनक्या छ, ओन मोठेपणा देणो लागे, मोठेपणा देणो लागे नी। जना सोबत। जना आपणो काम। ये। वन आपणे पग हेट जगाडत काम करच काई? हा, हा। करेवाळो छे। करतानी ओन के लागी, मग तो सातेर माई लुचू, पण तोन मालक बणावचू। वा, वा। हा, मालक वेतानी मार सातेर माई चाल। चाल। अनु केर बादेर माई। हा। बाबा रे, मालक लिदी रे करण सातेमा। गोरे आई तेरी तोन कुतु गणाना। एके वरसेरो यार करू खवो मा, कोनी लगाई तार मुंडेन काळो। देख, देख, देख। जे सातेर माई लिदी चुनी, हा। तुम्हार मालक छे। हा। छोरी वन मालक कर लिदी। कर लिदी। मालकेर आयुष्य काई छे? हा, काई? मालकेर आयुष्य के लागू 1 वर्षेरो छे। वा रे बाबा। मालकेरो आयुष्य 1 वर्षेरो छे। हा। ध्यान दो भजने प्रिया। वा, वा। मालकेरो आयुष्य 1 वर्षेरो छे। हा। आणि वो मालकेन जो निर्माण केली छे, वा। मालकेन कीदी देख भाई निर्माण। बोला, बोला। गोरे आयुष्येन लगे छो मिना जना। ओ भाई को। ये सासू बातीरो मन जोड़ा पाड़ो, कोनी लगाई तार मुंडेन काळो। हा, हा। दिनी। वा। ओ पतीन जो जन्म देवाळ याडी ती। अरे। पतीर वर्ष कतरा दनेरो के लागो मग? 1 वर्षेरो। ध्यानेम रखाडो, कतरा वर्षेरो? एक, एक। 1 वर्षेरो। हा। वो पतीन जो जन्म दिनी छेनी, हा। वो याडीर आयुष्य छ 6 महिनारो। अरे वा। वो याडीर आयुष्य 6 महिनारो छ। हा। हा। आणि 6 महिनार आयुष्य बादेर माई। हा। सासुरो देख पती देख नणद। रोजी हला कोनी हुयो जलम। इच्छा करे रो कुटुंब तमे न खाड़ो, ई तोड़ी लगाई ना मुड़े न खाड़ो। देख रे, देख, देख रे, देख, देख, सुना देख जरा। मालकेर वर्ष छ 1 वर्षेरो आयुष्य। ओहो। मार सासुर आयुष्य छ 6 महिनारो। 6 महिना। आणि मार मालक उजी जन्मेवाळो छ कला। मारो जो सासुरो मालक छ, जे मार ससुरो छ, उ जन्मेवाळो छ कला उजी हाल। वा, वा। उजी हाल जन्मो। कोणती? मार ससुरो जन्मो। कोणती? कोणती? हा। हा? मारे मायेरी तन कुछ गरी पूनम। वा, वा, वा। तोंड न देखाय न उलटी नजरे मा। मी तो जीवने न वता लगी येताळो। मार मायरी तोन कुचू खुना। खुना। मार बाप आयवाळो छ जलमेन। ओहो। बाबा रे, हा। मार याडी सुख मन कोनी कळो। कोनी लगाई तार मुंडेन काळो। बाबा रे, हा। ये सर्व केर छे। हो। हा, आध्यात्मिक करा भजन। बोला, बोला। सगळे भाई भाई दे दे दिले ना। गारो सुबिया वगवाला वाळो। कोनी लगाई तार मुंडेन काळो। असे प्रकारे ती हुई सेवा। कंडक्टर बेल मार दिनो। माथे पर जाय नहीं। डोकरा भजनेर नंबर लागेच नी काई को बरा। म्हणजे उपदेश पर बोलू करतो डोकरा डोकरी बदलेर भाई। हा, हा। पाची भाई समजाओ का डोकरी ध्यान रे दो, भेटे ध्यान रे दो। ये काई करते ती लगा दिनोच को बडाई मार उपदेश आज काई रोज कोनी। ठीक छे। हुई जको सेवा तमार सेर समर्पित करतानी आतच थांब जाऊं छू। हा, बाबा।